आज 29 अक्टूबर के आदिवासी समाज कर लागिन बहुत ही खुशी कर दिन रहे। काली की ई दिन ही बाबा कार्तिक उरांव कर जन्म होए रहे और आदिवासी समाज में ई दिन के बड़े ही खुशी कर साथ में मनाल जाए। एहे क्रम में आज मदारीहाट प्रखंड कर मुजने चा बगान में बाबा कार्तिक उरांव कर 97वां जन्म जयंती बड़े ही धूमधाम से मनाल गेलक। ये कार्यक्रम कर आयोजन मुजने कार्तिक उरांव मेमोरियल क्लब कर अगुवाई में करल जाए रहे। कार्यक्रम का शुरुआत बाबा कार्तिक उरांव कर तस्वीर में फूल माला अर्पण करते हुए करल गेलक। साथ ही ये दिन सांस्कृतिक कार्यक्रम, खेलकूद और कुड़ुख क्विज कंपटीशन कर भी आयोजन करल जाए रहे। ये दिन मुख्य अतिथि के रूप में उपस्थित रहलाई समाज सेवी डॉक्टर जय प्रफुल्ल लाकड़ा, समाज सेवी कालू उरांव और राजू उरांव आदि। जोहार, मोय दीपाली उरांव, मुजने कार्तिक उरांव मेमोरियल क्लब का मेंबर। आज हम इनका मुजने चा बगान में हम इनका कार्तिक उरांव मेमोरियल क्लब में बाबा कार्तिक उरांव का जन्मदिन मना रहे। जन्मदिन मनाए कर साथ साथ में हम इनका कोशिश रहा कि हम इनका जो उरांव समुदाय है, जो उरांव समुदाय से के आगे बढ़ाए कर आगे लेके जाए कर हम इनकर वो कोशिश रहे। और छोटे छोटे छुआ मन कर ड्राइंग कंपटीशन रख ली, जेकर से मन बहुत ही प्रेरित हो आगे जाके कुछ बड़ा करे कर अच्छा करे कर बहुत सारा कंपटीशन होला। तो ये चीज़ से बाबा कार्तिक उरांव हमारे समाज के लिए एक प्रेरणा का स्रोत है। उनसे हम लोग सबों को बहुत कुछ सीखने को मिलता है। सबसे महत्वपूर्ण कि हम लोग किस प्रकार अपना समाज को हमेशा प्यार करते रहें और अपना समाज को बनाने में, बढ़ाने में अपना योगदान देते रहें। जिस प्रकार बाबा कार्तिक उरांव ने हमारे आदिवासी समाज को जगाने और उठाने का काम किया है, उसी से हम लोग हमेशा प्रेरणा लेते रहेंगे और उसी प्रेरणा से हम अपने हक और अधिकार के लिए हमेशा लड़ाई करते रहेंगे और अपना समाज को हमेशा आगे लेते जाएंगे।